हाँ फ़कीर शेर सुनाओ। अॼुकल्ह जे हसीननि ते लॻी पिया लठ। वाह वाह जी जेको जी मांडल तो जेको हले थो जी, माण्हू जी, ॿुधनि था बिल्कुलु, हिकिड़ो राग ॿियो वैराग हे राग आहे ई कोन पर छा कयूं नथा कयूं त पोयां पोइते था थी वञनि। जी जी बिल्कुल आशिक़ अॼुकल्ह जे हसीन ते लॻी पिया लठ। जी जी सुहिणो आहे हिकिड़ो त आशिक़ पोयों सठ। है प्यारल फ़क़ीर खानवाण में ॻाल्हि करे थो घटि घट अदा दोस्त वञी किताब तूं यार पट त आहियूं सभई सूरनि में। वाह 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 वरी चए थो अॼुकल्ह हसीननि जो चढ़ी वियो अथई रेट। जी जी अॼुकल्ह हसीननि जो चढ़ी वियो अथई रेट। जी जी पंजनि ॾहनि मोकिलनि जो भरिजे ई नथो पेट। हाँ भी। प्यारल मखे मेट सुहिणा विझनि साबुण सां। है दुनिया खे रस्तो सम्झी अवेड़ो छॾे ॾिनुमि। जी जी इज़त बचाए बसि पंहिंजो मतो मेड़ो छॾे ॾिनुमि। जी जी आबाद वसंदो पंहिंजो यार वेड़ो छॾे ॾिनुमि। नसीबंदे रखी दरिया में ॿेड़ो छॾे ॾिनुमि। रुख यार जो सम्झी मां वो दातन हुचत वारो यार सां झेड़ो ई छॾे ॾिनुमि। है क्या बात वरी गुलाम फरीद यार मेरा परदेस गया में त कालड़ा वेस करे सां। है यार में ॾा परदेस गया में त कालड़ा वेस करे सां। मार छोड़ी हार सिंगार को खट खता में त सुरमा मूर न पैसा। है टुटी चंद चोले वाली में त कपड़े मूर न धोसा। है आखे गुलाम फरीदा जॾहिं यार अंगण ते आसी तॾहिं हार सिंगार करे सां। वाह क्या बात चए थो दर्द सूर सलाह की दिजुल आशिक़ को मारूं। है दर्द सूर सलाह की दिजुल आशिक़ को मारूं। दर्द आख्या में लॻण सां दवा ऐं दारूं। है सूर आख में उहा गोली थी सां टप सां हयां ते पारूं। पारूं है आखे गुलाम फरीदा ख़ुशि उहे वसनि जॾहिं फिरदनि इश्क ते ॿारूं। मारूं है क्या सच सां चए थो मज़हब मुल्कनि में के माण्हू मुंझाया। है मज़हब मुल्कनि में के माण्हू मुंझाया। जी जी शेखी पीरी बुजुर्गी के बेहद भुलाया। है किन निवड़ी वञी निमाज़ पढ़ी किन मंदर वसाया। है सचल साईं ओॾां कीन आया पर अकुल वारा इश्क जी। इश्क जी। कल पढ़ा त काफ़र थिया घिरान इन्हीअ घेर। है जाॾे राह रसूल जी ताॾे न पायां पेर। जे मन मों कढा न मेर त हुज़ूर हासिल न थिए। है जहिड़ो क्या हाल बात फ़क़ीर साईं। साईं तमाम बेहतरीन।